राम राम दोस्तों, RRM Marwari जुगाड़ यूट्यूब चैनल में थे हंगळा ई भाई बहनों रो हार्दिक स्वागत और अभिनंदन है। हूँ एकदम रड़ी रेट राजी खुशी हूँ, भगवान नूं आशा करूँ कि थे हैंग ई रड़ी रेट होला, राजी खुशी होला। तो आज रो अपणो व्लॉग है जको सुबह रो 7 बजे हूँ शुरुआत करां एक नुवे दिन रे हाथे के नुवे व्लॉग री शुरुआत। और आज रो व्लॉग है जो सिंपल देसी मारवाड़ी भाषा में है। तो अठे म्हे आगले पोर रा बेगा आय रा, उखेड़ो आज मोठ। तो मेरे लारे पेमाराम है, मेघराज है, बाकी घर रा भलाई सदस्य है जका हंगळा ई उखेड़े मोठ। और अठे अरणो माथे आवड़ी धोळी सब जोरदार फूली। तो एकदम बाग हो ज्यों लागे अरणा धोळा धोळा। केड़ी बढ़िया फूली आवड़ी थे ई देखियो। और आज री मेरी भाषा रो वीडियो है जो थाने समझ में आवे कि नी आवे, कितना जणों ने समझ में आवे, बो ई कमेंट कर मने जरूर बताइयो। एक दोस्तों, हमें यूट्यूब नुवो रूल काढ़ियो है, जके रे मों के घणा कमेंट करे, जके रो कमेंट है जका यूट्यूब बंद कर दे। तो इण वास्ते हूँ हेंगों निवेदन करूँ कि थे कोई कमेंट करोला, जको रिप्लाई हूँ सिर्फ दिल भेजन दूँला और ज्यादा लिखूँला नी, के भाई यूट्यूब लिखे ज्यादा जको रा कमेंट बंद कर दे। तो आपणे इण वास्ते लाइक कर देणो और कमेंट घणा करना ही नी, शॉर्ट लिखणो जी, लिखणो तो ही घणो लंबो कमेंट नी लिखणो। तो हमके 4-5 दिन हो गया पौधों ने पाणी नहीं जो कोनी, तो पौधा बिल्कुल बळे जेड़ा हो गया एकदम। तो आज की भी मोटर हरू और हमें पावणा हरू किया है पौधा। तो पौधा पावां तो आ है तुलसी, उण अम्बे में पाणी पा दियो, तो तुलसियों ने पाणी पाया ने हमके खासा दिन हो गया है। तो काती महीनो है यार, बेचारी को तुलसियों ने पावां पाणी। कियो हरू। तो टांका में है जेड़ तो पावां, और नी होई जना पछे मीठो पाणी बड़ो मुश्किल काम है, क्योंकि म्हारे अठे मीठो पाणी बरसात हुवे जना ही हुवे, बाकी तो हुवे कोनी। और पछे तो खारो पाणी मिले, बेरों लाई लान बो ही पावां। तो इण वास्ते आज तो एक बार हैंग पौधों ने मीठो पाणी पान धपा दो, आगे री आगे होसो, पण है जेड़ तो पावां। तो ओ है मेरो संपे रो पौधो, और इंगे माथे हमें पान झड़न ढूका है, के वजह हुई ठा नी। और थारे ही किंगे घर में संपो लागुड़ो है तो मने कमेंट करन बताई दियो कि थारे संपे रा पान झड़े है कि नी झड़े, के कारण है, किण वजह हूँ झड़िया करे है। तो एक बार ओने गहरी भिजोई दो हकरी तो 3-4 दिन री भळे जाती रही, पाणी नी पावणो पड़े। तो एक बार ओने इसी तरह पाई दो हगड़ी तुलसी माता ने। 2-3 दिन हूँ बालोतरी गयो परो, तो लारे कणी पाणी नायो कोनी पौधों ने, और पौधा बिल्कुल हूके जेड़ा हो गया। कहीं घरे टोंकली है, बींग में पाणी आप ही निट गयो कम हो, तो लारले मोटर हरू कर नायो कोनी, पाणी बाहरे टोंको है, पीने ही बेणु लावे। तो देखियो भाई, है तो थोड़ो घणो पड़ियो इमरजेंसी में काम लेवण वास्ते, पौधों में नायो कोनी। और वो है अनार, तो इन्हें आज बढ़िया पाई दो। मिर्चों तक एकदम बळे जेड़ी होगी माथे, मिर्चों भी लागुड़ी है। ए देखो थे, ई मिर्च माथे कितनी मिर्च आई है, खास लंबी लंबी लागुड़ी है। तो इन्हें आज एक बार बढ़िया खोडो भरन पावां, तो ए मिर्चों क्या मोटी हुई जाए, लारला पौधों माथे लागी बळे मिर्चों। और ए गेंदे रा फूल देखो, एकदम पाणी नी मिलने री वजह कितना मुरझाई जाए, एकदम ऊपर टू आप लड़ गया, पूरा बळे जेड़ा हो गया। पौधे री एक छोटे बच्चे री करो, इतनी हार संभाल करो, जिन पौधो पनपे। तो अठे हा पौधा जकोन लगभग हैंगोन में पाणी ना दियो है, और पूरा पूरा आंगा भर दिया गमला, आम में ही ना दियो, और ए है बैंगन पौधा बा में ही ना दियो। और हमें सुबह बज गई 8:30, तो आज मैं बकरियों निकाल दिए सरावण वास्ते बारे। तो ए ऊभी अडीके है बगेर माथे, तो अन काढो बारे और दोपहर तक सराओ, पछे लाओ घरे पाछी। तो आने निकालूं फटाफट, सरान लाऊं पाछी। पछे थाऊं मेलां भळे आगे वीडियो में। तो हैंग निकल गई है गैंग पूरी बारे, एकदम अड़बड़े है गेट माथे निकलण हारू। और ओ है हमारो नंदी महाराज। तो हैंगों ने निकाल दिया बाहर, निकाल दिया धोरे हमें। और आगे बताऊं तो मोरनी रा छोटा छोटा बच्चा आज बिल्कुल घर रे कने आया, तो बे देख लो नाठा जाए, अरडा टोटे है। तो आज रो छोटो वीडियो ए मोरनी रा बच्चा केड़ो लाग्यो, मने लाइक कमेंट करन जरूर बताइयो। तो आज री वीडियो रो एंड करूँ हूँ अठे ही, और भळे मेलां नवे वीडियो में काले, जद तांई हैंगों राम राम, नमस्कार, जय श्री राम।